पिक्चर रचेन के नाही बी रे। और कनेरी पारभात चली की तरी देखे नी हो। हा। परभात चली की तर सांताणी आवच कचू। खरो। एखाद्यान मुकामी रे जावच पार्वती ओवडी। अरे वा। हवा। हाव काय? पण महादेव भोळोच नी। हाव रे, भोळा शंकरा। हा, भोळ्या शंकरा। आज गेली तर उद्या परवा लोक येईल मी घरा। माझ्या भोळ्या शंकरा। वा। वा रे भोळ्या शंकरा। भक्तीम तांडरी देना कोण तांडरो? हाव नी। भक्तीम। वा, वा। महाराजही देना के भक्तीम। हाव। तू देना को एक। मग कोण तू? हा? तू काय देर चितच काय फोकण्या? हा? काय शेकडा थोडीच हो। काही बोलीची तू? कोणी, कोणी? सुबह गाणं कोणी बाणी मुंडे दिमाग। ए छोरा, राणी मातो। हाव। रूप बदलाई। वा। राक्षसणी वेत्ती हो। हाव। बाई आज सुंदर हुई अनिल। वा। हाव। हाव। अनजान हुबरगी। शाबास। अन वन कुक। हा। म तमार राणी उचुक लागो। खरोच। वो हमार नाही न र। हा। वो एकना एकनाच वाया करे वाळ रतोय। वा रे वा वा। मार सरीकेन का तो मन काय डबल करले आडरू मग। तू तो यारच रस। मग वो परत छो। अबे बी। हा? अरे लागतच काय रे ना? अरे करीचीस। हा? करीचीस। हा? मरीच भे ना? कशान मरी हो? मरगो तो मरगो। अरे फुकटेम लोन मळे कोण लल रे? हमार कसं हो पच? तमार तम देखो। तमार काही होका वटायचू थोडी बो। तम केरी लार जाओ के नी धणी करो। जाम पेपर लखन लिदो ची हमार कंती। पेपर ढेर लिखो, मग वच घोळा आवच नी, मोदी लखन लिदो तो ढेर। निवडून आयचं विधी शपथ कोई खावच। मी या देशाला अन्नधान्य भरपूर पैसे देणार। 1,500-1,500 रुपया आप बंद गे नाकेर। काय करो छो मोदी तर? ना करो रे। अरे काहीच छे नी, शे घोळच छ माई। अनु घोळ मनच कळच फक्त। तुई घोळ करेला लागरोच काही बस। हा? तुई लागरोच। मग लागरो कोणी, पण जर आवगी तो होत काहीच। आणि आवचच पर बाहेर ताणे। हा? करीचीस? हा? नक्की? अरे काय हो, वधार वाटचं काय रो? जे डरकेवाळो बळद, हाव। उठ करलंच। किती? गरज भेसी ती वांदराची काय तो केती कच। अरे बळद बळदेती टक्कर लिए। हाव। अब समजा बळदे टक्कर लागगी। बळदे बळदे टक्कर लागगी। लागगी। हाव। हा? वा। आणि ओतरा माईन भेसीर गवार आयो। आयो। आणि वाय कोकी तो की टक्कर धासगी। फुटकी टक्कर। फुटकी टक्कर। वो भेसी जमेनी। जमेनी। पण तू किती? अनिल, हाव। ये आवडा जर खेळ किदी विया, तो बाई किदी। तो बाई किदी। ये बाई कोणी हो? येंदूर कशाने वात काढी तू? येतो मार भेन छ रे। कोण? एक मार भेन छ। आणि एक? एक मार शाली है, दिलवाली है, पूरी आधी घरवाली है। मार साळी, आदरे। पुरी आधी कोण केरो तू? अरे, जबान आज आज पुरी भाजी 20 रुपये। असंच काय? हा। वा। आणि हाव। बिचारी वंदू भजन बोल रही छे, मन हुकळ यावच। म्हणजे? रोवणी आवच बरं। पाणी गिणी पिलं नी पाहिजे का? पाणी पिऊन ढेर। मार गुरु वनवास घणो छ रे। तोन काय लेणो छो वाते? अरे मार गुरु छो। एकादी करा दे लाल ओढते। हा, गजबड्या। कवळ्यावाळो मरगो। हाव। येर प्रसादी लिदो मग। मस्त लिदो। हा, अब असे गुरु या मारो एकदम हानू सुरू बी है। हाव। मै आकात गो। हा, गुरु सरीक चलाई वेदाय। हा, चला। हाव। बकम लोक रोजला निमते वावरे मत पडेच। हा, हू, हू, आय। आछू। काहीच नाही। नी, जरदाळा शेल्यान वावरेम कसे जायचे? हा, घर गरमी मत म्हणा। वावरे मोकळ हवा लागत। मोकळ गिकळ काहीच नाही। हा? पूर छाती पोकळ वेगळी कसे मोकळ। वा। हो। हाव। अनिल। हाव नी। सुपर्णखा जर नर। वा। तो लंका न फुकाव। शाबास। कैकेयी नर। हा, तो। राम लक्ष्मण वनेन न जाव। न जाव। कोई बाई नाम कैकेयी पाडे काय? कोनी पाडे। आणि कैकेयी नामेर केरी बीर छे काय? छेनी। सात करो तो। छेनी, छेनी। कुंवारे रे जाव, पण कैकेयी नामेर टांडरी मत करजो। मत करजो। हा? आणि जर एखादी हे तो महाराज साम दे दीजो। को मंच बी नी। हा? मोजून करो मत किती तोन जमच। हा। कैकेयी कत सात? अरे हे तो कती केरो तू। तू ओवडी का जायची? एवढी? लोक मन पसंत करायचं, तू वच टांकी मार रोजी। कत? मन। समजा हना पोच म्हणली आहे। हाव। तो गलाल मन लागी एक तो ना। तो ना। पण तू वची वचा कसे कपाळो घाल रोची? मग कोनी घाल रो? मग तो ना। सोट पडी येतो मोफर। ननकीस वात कुतो। कनी? आंबा झाडे पाकरो न पिळो जरद येरो। हाव। अन खायन मार जीव तुटरो, पण मोको जायनी। केर जीव तुटरो? काय बापू, मारो जीव तुटरो। यात्रा मरो तो काही खायन तू। आंबा देखन तारी मुंडेम पाणी आज फोकण्या, गचपरत। हा। केरी मुंडेम पाणी आवच। जेव्हा आंबली काय के? अरे बाप। बापू बरो रे। हा, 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 हा। ढेर राड खाट लागत, पण खायचा जीव तुटच। या भगवान। गचपरत। हाव। हा। आणि हाव। आंबा रकाडे वाळो कोर सार दन आंबा खन बेस। आंबा सामू देख। आणि मन लागा आंबा मार हातेम कना पड। कना पड भाऊ। पण एकदन कोर चलो गो संडासेन। हाव। आणि मार पगे निकळी। वा। आणि वत जान हात जोर किदे। हा, हा। भाटा मारो आंबा पाडले तो। पडगो हेट। आणि वटान ढाटो। हा। मुंडेन ओतराच काम। ओतराच काम। फुकटेर आंबा गप गप खायरो। खायरो। आणि कोर देख लिदो मग। वा। कोर? देख लिदो। हा, केरी एवढा मोठ्यार माल आंबा खायब लोक छोडच काय? म्हणजे आंबा काही बुडोरच काय? अरे पाडेर आंबा रे, फोकण्या। अजून काही बुडोरच काही? पण सुको साको आंबा थोडी खावच कोई। हा? ही पाको पुकाय नरमोगार वो आंबा खाय। हाव। आचार आंबा कसेन खाय बापू? हाव, खाटो पडस लागायचं रे। बरोबर। सारी जग सदरो पण तू कोण सदरो? हाव, कोणी वात तारच खर्च। पण आबा? हाव। कोर पकड लिदो। के ना? मना। वा। मग चोरी किदो नी? हाव नी, चोटारच नी। पगे चालन गी। वा। आकी डीटी। हा, हा। हात तोडे। मुंडो चाबो। चाबो। पेटेम घालो। लारेन फेक दिनो। हाव। पण पुटे खूपच दिने मारे। पुटो काय किदो? काय कोनी किदो? गरीब छे नी हो। हाव नी। केरी लकडी खायन पुटो। पुटो। मन काय मारो तो बाईन कत मारस? पुटे। पुटे न मारणो। का? मारणो 2-3 दन रोज मारणो। ये ना। मन, म तांडरी छून तार। वांदरा छी काय तू केना? घर फुगू पडीच काय बाहेर तू मारतो जो। मस्त मारणो 2-3 दन। ये ना। मन, मन मारनी। घर रोग आहे निघतो ना। केने? मग केर भरोसे मार्या? मन क्या विसतो मारन, बाई विसतो मत मार। अरे मारन पस काही घर पाणी भरा काही। रबाव रे हाणू रो, ए! बापरे। बाईन हाणू जाय तर मन क्या नाकार येता। हा। हडो बाहेर। तार बाई फरच फरेन मन काय मार? आणि एकांदन देखनी। मन कत टाइम से देखेन मारच घर देखणो रोकणी। हाव नी, बाई गुरु के बर माई बोलला सुरू चुनी। 6-1 महिना देखियो। माई वदालू जुवानू गाडी कशी ना बस गो। अरे हवा ही सोपाच। आहे तो खायला मिळत नाही। वा। आणि हाव। करन कुचू तो ना। काही रे। मारणो बाईन। हाव। पण 2-3 दनेम एकणा मारणो। वा। घणो आताही मत चढायस। हा। आता चढाय काही? अरे बाप रे। काही केला बाई? हा। टकली करावचू केला। चाटी करन वाटलं का उचकला। आज एक बाईर मातो कोण कतर मेले दिये माई? हा रे। हो का मी? भोकरे। डॉक्टरनी रे फोकण्या हो। खरं? जुये पडगी करन खतरनाक आहे। हा, हा रे। चकवाते करी ती। वा, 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 वा। जुये पडच के लागो। हा। पडती बी जुये आपणे काय मार? पडगी, हा। भली कानी पड। आणि पडेल बी औषध वेगळं संतार का ना? हा। पच, पच देखी आओ। वा, वा, वा। हा? हाव। सुपर्णखा वाट कोणी काळी। ए राम केरल सुरमाने नाकटा सुपर्णखा जना। कोणी भर दिले होता पाणी मुंडे दिवा। लक्ष्मण बलाय कना। वा। पुटेप लग दिनो। लग दिनो। आणि नाक काट नाको। वा। ई नाक कटावणी सुपर्णखा। हाव। धणी तो मळोच कोनी। पण नाक कटान होताई। अन घर गेरी। वा। रावण्या कर। कशन किती मरेन फोकणीवर कर। मुंडो, मुंडो फाडन रोरी। मुंडो फाडन रोरी। हा, हा, हा। अन ऊर भाई केरो। वा। वनवासी राम बापो। मेरे बहन की नाक काटता है, तेरी बहन काय को जाती झक मारने को वहां? अरे बाप रे। आ? अन कुंभकर्ण 6 महिना सुतो वेरो। लट सुतो। मोल लेणो छेनी, भेनेर काटो, टांडरी काटो, केरी काटो, न कती उठो, न कती दाटो। वा। मोल लेणो छे। पण रावण अन वन कुकेरी। हा। वो दोईर वचे एक सीता छ कलागो। खरो। अन उल्लिया म्हणजे तोन टांडरी छेनी कलागो। वा, वा, वा। वो तो मरीज मरी, येरी लंका फुकाई। शाबास। हा? वर तो आणि कचा लुंगी कागो। अब जेर मालक घरेम छोर घरेम धस धस जातो आवच काय? जातोय। कवडाई मन क्या होतो, खरंच होतं। जातोय नी। बगलेती वायर नाकू लागे कनेक्शन, बगलेत लगावू लागे। हा, दूर। डायरेक्ट छातीप जाणू काय? अरे तू हसीची का? ई देवई वसो न भजनी वसो छ नी, गचप रे तू। खरं वात तार। मग ओरिजिनल बोलू छु नी। नगदी बोलू छी तू। हवा। खरीच वात तारी। महादेवेर जे काम छ, हाव। एकदम भोळो छ। ना, नक्की। केनी लोन देना कचू। वा। अर्ज नाके। पासच। पासच। डायरेक्ट। डायरेक्ट। हाव। म्हणत छु। वा, वा, वा। वर वर इच्छे नी। हा, हा, हा। पण लेतुवाळा भारी वेला वा ओरी बी। खरो? अब तू केनी पिसा देना को। हाव। लोकच भा मारकन काही व्याज छे नी, मुदल। लेल भा। बापू मुदल दे द। हा, पण जल्दी द। पगू पडू छु, जल्दी द। वा। असे वेगच मुदल देवाळ लो। हाव नी। बाबू। हाव। चली गी होटो। वा। पण रावणेन कलाग वो तो सीता छ। वो लिया कलागो। अन वो मारीच मामान लायो। आहा। अब ढेर राम लक्ष्मण दोईर। हाव। तोन कू म। राम चलो गो हाणला मारे। वा। पण सीतारेज मनेम रनी ओर लार जायरो। पहिल वात उजर। पहिले खोरी किदो कोण? सीता। लक्ष्मण रेस मारो। हाव। वहिनी, तू सदेर नी, येन वलांडन मत जोनी। वाय वहिनी। येन कत गमा? येन तो पहिलेच बुडन जाऊ वाटरो। माई, थोडी भिक्षा दे साधू। अरे बापरे। हलूच की बरे रावण। अन वरी पेटेम पण वात कणार। हा। वेद उडती वेत्ती ओर अंगेर अवतारेम सीता। बाप रे। अन पुष्प विमानेती रावण उतरो। हाव। फक्त लट्टाच पकडो तोर। केर? मार, म वेत्तीन बाई होत। पण केर मको सीतार काई? आ तू अतरा फोकणो रेगोच का तू? वेद उडती, वेद उडती। हाव। ओर अतरा लट्टा पकडो। वा। तोन म ले जाऊ चुकला जो। हा, हा। तार घर आयो। वा। पण एक दन आयो तो आसो बणन आयो, अंगार बणन आयो। अरे वा, वा। पूर लंका फूकन आयो कलागो। शाबास। हा? तार मोत लेन आयो कलागो। मोत लेन आयो कलागो। अरे वा, वा, वा। दोई भाईन जाय देर बादच घरेम धरसो। हा, हा। अन डोकरा को, जुनो डोकरा। काई को? हमार बंजारा समाजेर सांस्कृतिक जगाय सारू। जगाय सारू बोलो। हा? हाव। बंजारा समाजेर संस्कृतीमू ताकद छ। जरूर छ रे। गडा छोडी आयो लागो बाती रावणियो, गडा छोडी आयो। वा भाई वा, भाई वा। गडा छोडी आयो लागो बाती रावणियो, गडा छोडी आयो। गडा छोडी आयो लागो बाती रावणियो, गडा छोडी आयो। गडा छोडी आयो। सीतारे कारण वगाडो आयो रे, गडा छोडी आयो। ओ, वगाडो काय? सीतारे कारण। सीतार कारण वगाडो आयो रे, गड छोडी आयो। वा, वा, पण वा। सीता जर दरवाजेर माई री वेती अनिल, हा, तो। तो रावणेर ताकत न र। न र रे, न र। गार वलांडो कुण अंगारी? हा, हा, सीता। पण रावणेर काई दोष? ओर काई दोष बिचारे। छोरा फोन लगाय, छोरी फुलेप न जा, तो छोरा दबान ले जा। हेड ले जाई नी। तू घरेही छोरी छी। हा। टांडोही छोरी छी। हा, हा। हेलो, हेलो। जब तक दिल में प्यार है, तब तक मिलेंगे किसी बहाने से। तो एक बार काई लारती बसार लेगो तो काई लेणो छे जमाने से। काई लेणो छे नी कला। मुंडो बांधन धासेवाळ तू। हाव। अन छोरा दोष लगायची फोकणी। हा? 90 मत, 10 द नी। 90 बाईन द। मनक्यार वळा थोडी निकळत तुम्हाला। हानूच आपजार इलेक्शन हो नी। हाव। वो दोई निवडन आवच। जरूर आवच। मन गलाल तो काई धूळ लागे नी। लोकच वसेच। अरे हवा भावना गवळीन कत पुछाले गेलो। अरे बाप रे। कत झल्ले गे? उचले गे। आवडा संजय भाऊन होटो काढरीच कोरी हो। हाव नी। एक तो येंदून पुरावा लागे नी। हा, हा। येंदूर वाटके तो कमी को कुठे नी। हा। वलटोच से। हाव नी। पण हा भिका महाराज फसगो छु मग। बाईके मग कसे ना रो बी the बाई. बाप रे। एकलेर चालच काई? तो एकली आव रे नी। ई जर हुबरत एक ई थोपे आड रे, उबर रो कोनी। दुसरी फेरीन देखी और सामू। जमा ले यार मेरे गुरु। कर ले सुरू। आजा मेरे गुरु। इधर मत करे वेला बापू। वा। आओ। अरे भजन कशेर छे? टांडेर 12 भजन छे नी वेंडो, चमकेर काई काम छे? चमकेर छे नी। इवट आहे की फोक। लबानी नी अंधारे मा। ओर निंबे सडन भेट रे रो। चमक मत तू। भजन काई गलीम छेनी राहते नाही काई ना। ई उंच की देखी फोक। अन तम जान पिन खिच नाको, किम गो को, आतेन पोक। अन पिन आतच छ। वा। खिचन फेक दे रो, लाईट वाला के लोक करे ना। बापू अतरा आरामेती खास रा भिया। हा। हाव। कारण अनिल, काई चमकेर काम छेनी। अरे वा वा। आजेर भजन आता भक्ते कन छ। हाव, देवे कन छ। देवे कन छ, देवाई देवळे मत छ। हाव नी। छ का आतच छ। आतच छ। बळगो तो राते माईन देव पावाई जायस। वा, वा, वा। हा। बकम दनेर देव उपास पकड मेलो तो गचप रा। देव छ। हाव नी। आतच छ नी। वा। ही काई लोभिवंत महाराज देव। हा, भगत छ। भगत छ। हाव नी। जेर जेर मनेती धोको जेन काई चाल। अरे बाप रे। भाई, आपण हा? हा। वरे गमत। काई करिये पण उई बी। मागे लोक मळस। मागे लोक मळस। कारण महाराज एक बकम छ नी। तम मांगो, पण एक बात छोडन। मांगे से मिलता है। हा, ना मांगे मिले कुछ, हा। मांगे मिले हीरा मोती। वा, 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 वा। एक बात छोडन मांगो पण। हा, कुणास? बारीक चिरीक कशी कुणास? वरच कन छेनी, तमेन काई दिये भोकण्या। बात कशी आहे की कुतो? कनी? एक माटीर सगाई वेनी। हाव। सगाईच वेनी। वेनी, वेनी। पचू गो, गो पण दी तीन माटीन पूछो। वा। अरे भ्या कला मार सगाई वेनी, काई करू? अरे जो कला हनुमानेर देवळे, हनुमानेन पूछ कला गो। हा, बोल पूछ कला। हनुमानेन जान पूछो। हा। अरे महाराज, मार सगाई कोनी वेरी कला, अरे फोकण्या। महाराज मार मेळ छेनी कला। म कतरा दनेर कुंवारो बेटो छु कला गो। तारो कना मेळ लागो। मन कोईच कोनी देरे कला गो। हा, तो तारो कना मेळ लागो। हा? वा। एक माटीर तांडरी धासगी। ओ माईच? हा। वो गडबड गडबड है। गडबड गडबड बाबू ढूंढ रो। हा। पण लोकून पूछो निरकत लाभिये। अरे रामेन पूछ कला लाभच, राम धुंडेरच ला काम छ। वा, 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 वा। रामेन जान पूछो। राम भगवान। महाराज 14 वरस वेगे कला। अरे मन केतो रे। केर कामच छेनी। तू हात जोडनच राह। महाराज। आज तार सामू कमीच। म रो रो छु कला, मार तांडरी गमागी कला, कना 8 दन, मार 6 महिनाती चली गीच कला। मार 6 महिनाती कोनी लाभरी तो तार कत धुंडू कला। केरी केन मेळ छेनी आणि। सुपर्णखा वात कोनी बरी मुंडे दिमाग। ए, कोनी कर प्रतिरोध। नाक मुंडो चली गी काटना। जाबरी ती भरत लोक पाणी मुंडे दिमाग। आह, मंदोदरी का। हाव। रावणेन दिया सीता ले जान। वा, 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 अन वा। रावणेरच भेन मुंडेती धणी मांग, मुंडेती। वा रे वा, एक वा। धणी मार नाकी। हाव। अन दुसरो मांगती हिंड। मुंडेती मांगरी। बाई मनक्याई बकम धणी खावच। हाव नी। हव। खायवाळे खाती। मरगो तो 8 दन रोज दुसरो बडावच। अब तो का सुपर्णखार पेलो धणी आचो र नी। आचो र। कोण मार नाके। वजी मांगेन सुरुवात करी। वा। काई लोन मळच काई धणी? काई फायनान्स थोडी मळच। मळच ढेर। चार सरीक मळतो येतो काई क्या? इस्टेट देवा लागच, केनी धणी करच लो। हा। करे नी का? देणार नी तू बी 2-4 एकर। कती, कती तू 2-4 एकर? सजो को। घर काई नानकीस काई? ई बॉक्स छौ। हव। रोज फोन लगावच, काई मेळ छ? केर सोबत कार्यक्रम छ? गचप र। म एक दन उतरो। हाव। उंदरी गामे उतरो, उंदरी बस स्टँड। वा। हायो कती। हॅलो, हॅलो, कत छी? कती बोल रोच कला, मग उंदरीती बोल रोच। हा? तू कुणस्या उंदरीती बोल रोच? घर आजो कला, कला। घर आजो कला, तोन बताऊं। ए, उंदरीती। उंदरी बस स्टँड आहे ती। हानू कत कोमा? हा। अंगाडी उंदरी उंदरीच कोमा। ती फोकण्या तोनी आठाई। मने कत वतरा जमाच? का? मग दकाई रातळा काई? हा। छापल तो चालू छु मग। हा। वतरा दकाई नी। हा। जरा जरा तो दका तो हे। दका धुंदरो धुंदरो पण कना? लोक झल्ले जाय लुटन जना। वा, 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 वा। ओरिजिनल जागली वाळा तो आहे ते। आहे ते। काई के सराण्या कने रुमिण ले जावस। अरे बा। अन परभात देखत, लेगे को। हा रे। अरे बकमेर मिळ लेगे। लेगे। बाजे कन तीच लेगे रू। हा, हा। करण अनिल? हा। उंदरीती बोल रोच, उंदरीती मको। तू घर आ कला, फक्त घर। कुणसे उंदरीती बोल रोच, घर आ। उंदरी बस स्टँड आहे ती। मग पिळी जरत कला गो, लटा कतरान बेटी जो आती है। पिले की की? हा? पिले की की? बाई मनक्या ये लटा भारी रीस। मनक्या दाढी पण। Beauty parlour. Beauty parlour. Beauty parlour कशेन कोणा जाते? तार घर लेता तो निकाली मला महाराजांनी ना। कतणी मतणी आखीम चल जाय, फोकणी जाय। हवा, वो लटा कु काई काढायचं, सिटीम ले जावं लागत। सिटीम पण वासम ले जाय। हमार घरे घरच कतरी हानो। ई ब्युटी पार्लर से मग आखी फोडलीच फोकणी तू। हाव रे। हवा। वा। उ झेर झेन कळा आणि। वो रिस्केप छ। क्या? बाई रिस्केप। मन क्या? अन मन क्या रिस? मन क्या रिस? काय करावं? बाई, बाई धास जावचं नाही। रिस करत ढेर। हा। पण मारेन हात उपडे नी। का उपडे? मारे तो दी तीन मनक्यार वच मारो, एकले एकले कसे मारो छो? म एकलो मारू नी का नाही? का? आटपे नी नी। हाव रे। बाई काय मनक्यान आटपच काय बापू? मशीन रोय मोठ सनी घरे। मोठ कोनी? हा? बक्केशी मार दिनी कती बी तो काय करीची? हवा। बकम बाई मनक्यान कुठरीच कवाळ लगा, टीव्ही आवाज बढा दच। हा। धपा धप, धपा धप। मार रे, मार रे, कच कुणकेन मार रो को। देखा तो माटी रो रो। वा। हम के बाई रो, तू का रो रो छी? अरे मोपर चदर चढाई के लागू। कोण? टांडेवाळ, कोण? तू तो भोकण्याची काय कर। हा। काही माटी चौकेम डेअरिंग करे। आय! हा, हा। ओय! बाप रे। ए भैया, हो। छोड दो, निघ रे एवढी। मग काय कर रोज घरे उभा? वे कोनी बस। कळलं का? वेगा रे बस। पड बाजे। पड कोनी बस। वकलडी। आते ती लाईच दगती। वा। बाई दोय जड वेगी तो मनक्यान आटपे नी। हाव। कडायर बात कुछ तो बाई मारी। हाव। बचकेस काट खाय रो। के ना? बाई ना। हवा। सोपा डाव। हा। बचकेसी काटे की याडी मरिये होता कवाड काढन बार। आपण घालताय। दसा रो रेर छेरी। आणि उजर डबल काटी। अरे बाप रे। बेटा बचत दे नी तो। हा, हा, हा। वा। सोपा दवाई कुचू, मग तीन वेळा काटन धाशी आयचू बार। जनार कोच कोनी कर। आता वेगळेच करणं चालू काही काही एवढी। महाराज, यो काय टाइम? हा, जोडन विनंती बेटी मंडळीना। हा। हुई सेवा मेलू तमार शरणे कना। आप मत काटे। आप काटून सवार जाऊचू नी, किलो भरी अंगूर ले जाऊचू, पेढा ले जाऊचू, समजाऊचू। के ना? टांडेवाळे ना, मन तुळशी काय लेणोच? दूर रेस फक्त। हा, जोडन विनंती बेटी मंडळीना, सेन के जाऊचू, लढाई मत करजो घरेवाळी ती वेना। वो करे नी ढेर। याडी बापरी सागे तो फरक पडे नी जना। पण घरेवाळ 4च घंटा रिसाई तो 6 महिना ताव आवच मना। ये ना। मन। बस कशेनी काटी जीवन तू? नाट पे भाकात जावच रे अनिल, मन क्या? काही करी सोपाच काय वो? हा? हाव नी, नाक से नागिन बुरी। अरे। चावत ले रहा है। नागिन से नारी बुरी। देखत ले रहा है। देखत कोनी? कोण देखनच चक्र आज। के ना? नागिन। बाप रे। नागिन निघाली झेल्याची नागिन। कर रे नरतोनो, रे रे गुरु सरीकोस। वसो जमेनी। कोण कपडा धो? हा,